लगी, तोर बर एकदम परफेक्ट हे यार। ते ह तो सांवला हस भैया, मस्त गोरी नारी लड़की हे यार, कैसे पसंद नहीं आइस तोला? तुमन समझो नहीं भाई, मैं नौकरी वाला मन के इमेज ही कुछ अलग रहिथे यार। ऐसे लड़की से शादी करूँ जे मोर दिल ला छुए, है ने, मोला पसंद करे अच्छा से, वो लड़की से मैं शादी करूँ। कहाँ इसने लड़की से शादी करूँ? नौकरी वाला हरव ना, एकर सबसे सोचे लगथे भाई। ठीक है ना, तुमन जाओ, मैं घर जाता हूँ मैं। चल ठीक है। मोला एक हफ्ता हो गया पूरा ढूंढा ढूंढा, अभी तक कोई ढंग से लड़की नहीं दिखत हे। बाबूजी, मैं अपन सहेली घर से आत हूँ, ते खाना वाना खा लेबे। ठीक है बेटी, जल्दी आ जाबे। आज की दुनिया में सरकारी नौकरी मिलना ही मुश्किल है। भगवान मोला अच्छा से सरकारी नौकरी भी दे दिस, लेकिन मोर किस्मत ही बेकार है कि मोर लायक मोर लड़की ही नहीं मिलत है। कोई लड़की छोटे मिलथे, छोटे हाइट के, कोई लंबी मिलथे, कोई कारी मिलथे, समझ नहीं आते। भगवान मोला शायद लड़की लिखे ही कि नहीं है। भगवान कोई ऐसे लड़की मिलवा दे जेकर से मोर दिल मिले और ओकर से मैं शादी कर सकूं भगवान। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग। अरे बाप रे। अंधरा हस का, तोर आँखी कान दिखे नहीं एको कना, देख के नहीं चल सकस। का बोलेस, एक बार अउ बोल तो जी। अंधरा हस का बोले हँव। अरे यार, सुन ना। काय? का नाम है तोर? काबर? अरे नामे चलत पूछत हँव, तोर कोई मोबाइल नंबर तो नहीं पूछत हँव मैं? लता नाम। हाँ, नाम है मस्त जी। ते कहाँ जात हस जी? काबर, तोला का करे बर हे? बात ऐसे जानथस? कैसे? मैं सरकारी नौकरी वाला है, नगर निगम रायपुर में मोर जॉब में हमें हम। तो मोला एक महीना हो गया लड़की खोजत खोजत, लड़की च नहीं मिली सके शादी करे के लिए मोला। तो मैं लड़की दिखाऊं? अरे वैसना नहीं भाई, गुस्सा झन होते हैं। कोनो नहीं हो का भैया? नहीं सुनत हो का जी? कोन अस बाबू? कोन अस जी? गंगाराम के घर ये हरे का? भैया तो गंगाराम है। का काम है, बता ना का? तोरे यहाँ काम रिहिस त आन गा। आ यार, बैठ। आ। आओ, बैठ, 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 बैठ। बैठा ना, देखो, बैठा। का काम है भाई? का काम है तुमन बतावा? बात ऐसे गा, हमन हा तुम्हर यहाँ लड़की हवे कि सुने हन, तो ये भाई हमर हा का कहिथे नौकरी में हवय। का नौकरी करथे? ये सरकारी जॉब में हवय, तो नगर निगम में। तो एकर बर लड़की खोजत हन, तो आप मन के यहाँ सुने हन तो आए हन। लड़की तो हवय गा, पर कतका कमाथे लड़का हा? सरकारी नौकरी में तो वही तनख्वाह वनख्वाह जी, धन इसने हाँ, हाँ, 40,000 पाथे गा। लड़की तो हवय गा, मोरेच घर में है, ओकर शादी के उम्र हो गए है, करना है मोला भी। अब एक बार करना है कि है भाई? नहीं गा, नौकरी वाला मन के डिमांड ज्यादा रहिथे, हमन ठहरन गरीब आदमी, हमन गरीब से ही सोच सकत हन। सुनथस बाबूजी, मोर पास सब कुछ है, मोला पैसा कौड़ी कुछ नहीं चाहिए, ना तोर से दहेज वहेज भी कुछ नहीं चाहिए, सिर्फ एक तो लड़की बस चाहिए मोर शादी के लिए। ठीक है, ते कहत हस बात ला समझत है बेटा। पर ये बात बड़े बुजुर्ग मन आही देखे बर तो बनही जी, ये बात ला करबो हमन। जैसे तुमन आए हा, लड़की ला देख लेवा तुमन, ठीक है? मैं बला देत हँव लड़की ला। ठीक है ना। लता, आ तो बेटी, सगा मन पानी ला दे बेटी, आ। आओ बाबूजी। ए, रुक ना बेटी, रुक ना, रुक ना। का नाम है वो? लता। लता नाम है? हाँ। कतेक तक के पढ़े हो? मैं ह 12वीं पढ़े हूँ। ऐसे? ले चल। ऐसे लड़की ठीक है नहीं? कैसे? बने है लड़की की? ठीक है ना? पसंद आ गया ना? हाँ। ले चल, ठीक है, तो सियान मन ला भेजबो। चल ले। हमार निकला खन, ठीक है? सगा ठीक है, आहा तुमन, ठीक है? हाँ। भेज दो तुमन सियान, हाँ, हाँ, ठीक है। आपस में बात कर लो, हाँ, हाँ। चला, ठीक है। सगा मन नहीं का जी? सगा मन नहीं का जी? आओ, आओ, बैठा, बैठा। चला, आओ, आओ, बैठा, बैठा, बैठा। ना, आए म तुमन ला कहीं तकलीफ उकलीफ थोड़ी होइस जी, बने बने आए धन नहीं? नहीं होय हे सगा, कोई तकलीफ नहीं होय हे, बने बने आए हन, गाड़ी मोटर चलत रहिस हे बढ़िया। अच्छा, ठीक है। गंगा भैया, लइका के बाप ये हरे अउ माँ हरे, जो भी बात करना है सामने सामना बात करना, ठीक है ना? ये बैठ, बैठ। हाँ। वो लड़की पसंद है मोर बेटा ला। भगवान के दे से सब चीज है, हमला कुछ नहीं चाहिए। तो काबर नहीं चाहिए? हमला सब चीज चाहिए। हमार बेटा पढ़ लिख के होशियार है, तो हम अइसने छोड़ देबो का? फोकट थोड़ी है, पढ़े लिखे है तो। देख सगा, बुरा मत मानबे, सब अपन अपन माँ बाप सोचथे कि हमार बेटा बेटी के अच्छा तरीका से शादी हो, ढंग से शादी हो, यही सोचथे। हमू मन सोचथन कि हमार बहू आ जाए घर में, तो कुछ लेके आना चाहिए माँ बाप कहाँ से, है नहीं? ऐसे खाली खाली तो कोई आ नहीं सकते। पर लेकिन अब जो है आपकी समझदारी, वो आपके पास है। देख सगा, हमन अतना गरीब भी नोहन, जतका बन सके हमर बेटी ला हम खाली हाथ नहीं भेजन। हाँ सगा, सही बात है। वो रिश्ता मंजूर है। ठीक है समधी, बहुत मंजूर है। ठीक है, तो एक बार आप मन के बेटी ला लाए के हमन ला दिखा दो, हमन देख लेबो, अउ मोर लड़का भी देख डरही। ठीक है। हाँ। तो ले ठीक है, तो अपन पंडित वंडित ला अपन दिन तारीख ला देखवा लेबो, हाँ। ओकर बाद में तो हम फिक्स कर लेबो। ठीक है ना समधी। ठीक है ना? लता, आ तो बेटी। हाँ बाबूजी। खुशी रह बेटी। ये बेटी पैसा, ये बेटी सबूत। ठीक है तो सगा, हमन जात हन। चला ठीक है ना सगा, ठीक है, लेकिन बढ़िया बढ़िया जा है। हाँ, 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 ठीक है। आप मन बताबो, ठीक है? हाँ, ठीक है सगा, ठीक है, बताओ। गली गली, सुन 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 ये लता रानी, होवत चर्चा गली गली, फेर एके झन कहाँ चली। बन हिरनी कस तोर चेहरा ला, देखन दे मोला एक कनी। बन हिरनी कस तोर चेहरा ला, देखन दे मोला एक कनी। सुन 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 ये लता रानी, होवत चर्चा गली गली। सुन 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 ये लता रानी, होवत चर्चा गली गली। फेर एके झन कहाँ चली। बन हिरनी कस तोर चेहरा ला, देखन दे मोला एक कनी। बन हिरनी कस तोर चेहरा ला, देखन दे मोला एक कनी। सुन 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 लता रानी, होवत चर्चा गली गली। सुन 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 ये लता। का हो गे माँ? अभी शादी है न कहीं नहीं, बस लता रानी, लता रानी, ओकर सपना देखत रहिथस रात दिन से, हैं? वो थोड़ा सा दिमाग वैसे चल दिस ना माँ, अपने डहन। अउ तोर बाबू के पता नहीं है। अब मैं हा पंडित कहाँ बिचरवा के आ गे हंव, एदे मंगलवार का तेल है, बुधवार का बारात है कहिके। अउ तोर पापा ला घुमाई से फुर्सत नहीं है। अउ तैं हा लता रानी, लता रानी। ओहो, का हो गे रे लड़का तोला? कहाँ गिस बाबूजी, कहाँ गिस हे? ओही ला फोन लगा कहा, कहाँ हस कहिके। ठीक है, मैं लगा। अउ बोला। ये देख ना, तैं मोला कथस, एकर मोबाइले बंद हे बाबूजी के। अब मैं कैसे करंव, बता ना तैं हा। ओकर फोने नहीं लगत हे। जा टूरा टारी ला पता कर, कहाँ देखे होही त बताही। जा। वो दे, भाई आ गे। बाबू ल देखेस तैं भाई? नहीं देखे हंव। देखे मैं, ये भी नहीं देखे हंव कहाथे। तैं एक काम कर तैं हा, जा ससुराल जा मोर तैं हा, अउ ओमन ला बताबे कि मंगल के तेल हे, बुधवार के मायन अउ गुरुवार के बरात जाही कहिके। ओकर बाद हमन के कारड आही, फिर लेके अमरा देबो हमन हा। त तैं हमर ससुराल जा, वही संदेश ल दे देबे तैं हा। मैं नहीं जांव। देखे माँ, काम के न काज के, बस दिन अउ रात घूमत रहिथे। सीधे जा, नहीं त मोर से बुरा कोई नहीं होही। एक झापड़ दूं खींच के, समझ में आ जाही तोला। जा, सीधे अब जा। मैं का करंव बता ना, मैं अपन ड्यूटी जांव कि घर के काम काज देखंव? ले जात हंव मैं हा। पेट्रोल बर पैसा दो 100 रुपया। ठीक है, ले देत हंव भाई। फिर पैसा पैसा बोलथे, अउ देवत हंव कहाथस। पैसा तो नहीं रखे हंव माँ, घर में हे। तैं जा, सीधा जा। ले जात हूँ मैं। चल ठीक हे माँ, ले जा भाई। दुल्हिन ला बुलाए के जरूरत नहीं हे। जब तक मोला 1 लाख पैसा नहीं देही मोर समधी, तब तक कोई जरूरत नहीं हे दुल्हिन ला बुलाए के। मैं बात करता समधी, मैं तुमन ला पहली कहे रहें, हाथ जोड़ के, मैं गरीब आदमी, मोर से जतना बनही उतना मैं दहां कहे रहें। तुमन ये खड़े बीच में हमर सगा संबंधी मन आए हे, तो उसने तुमन कहिहा त बनही, मोर का इज्जत रही बतावा तो। मैं कहीं नहीं जाना, मोला 1 लाख चाहिए, यानी चाहिए। इसना गलत काम मत करना समधी, मैं तुमन ला पहली कहे रहें, मोर से जसना बनही तसना मोर बेटी ला लुगरा चंदरा पहिरा के भेजहां कहे रहें, त अभी तो इसने कहिबे, मैं का करां? एक बाप के पगड़ी के इज्जत ला मान रखा समधी, पगड़ी के मान रखना समधी तुमन। मैं नहीं जानों, कुछ नहीं जानों, मैं नहीं जानों कुछ। तोर घर के जो जितना पेपर्स हे, ओला मोर हाथ में दे। 4 महीना के समय दे हंव तोला, और पैसा दे देबे मोला, तोर पेपर्स लेके जाबे। शादी तोला करना हे, तोर माँ बाप ला नहीं करना हे, तो तैं चुपचाप काबर बैठे हस, ऐसे पढ़े लिखे होके? शादी तो मोहिच ला करना हे, लेकिन पढ़ाई लिखाई मोर माँ बाप हे, त इकर मन के मान सम्मान, ये मन जे बोलत हे वही मानहूँ मैं। हम मोर माँ बाप एकरे ले मोर पढ़ाई लिखाई का, ये मन बोलही वैसने करहूँ। अगर तुमन ला शादी करना हे तो मोर माँ बोलत हे, ओला तुमन ओकर माँ जो मांग हे ओला पूरा करो, ओकर बाद मैं शादी करहूँ, अन्यथा नहीं कर सकूँ मैं शादी। ये तोर आखिरी फैसला हे? हाँ, ये मोर आखिरी फैसला हे। जो मोर माँ बाप बोल दिस वो फैसला मैं मानहूँ, और यही मोर आखिरी फैसला हे। बाबूजी, घर अंदर चल, मोला तोर से कुछ जरूरी बात करना हे। बाबूजी, ये शादी ह रुक जही अउ बराती ह लौट के चल दिही, त ये समाज वाले मन मोर ऊपर उंगली उठाही अउ मोला गलत समझही, सब गलती मोरे ऊपर निकालही। मोला घर के कागजात दे दे बाबूजी। कतका स्वार्थी हस बेटी, हाँ? तोर एक घरे छत मोर एक सहारा हे, तोर एक झन बहिनी हवय, ओकरो तो करना हे। अब काम बुता तो करे सका नहीं, एक मोर कहीं धंधा पानी नहीं हे, इच घरे छत सहारा हे, हाँ? बता, उहू ल दे दहा तोर ससुरार म, तब वो छोटे तोर बहिनी कैसे करहा मैं, कहाँ ल करहा? मैं सब समझत हूँ बाबूजी, मोर ऊपर भरोसा कर बाबूजी। 4 महीना कहत हूँ, मैं तोला 2 महीना में पेपर लान के वापस कर दूँ। फिर ये दहेज लोभी हे, ते मन ला मैं सबक सिखा के ही रहूँ, नहीं तो समाज वाले मोला ही बदनामी करही। लड़की में जरूर कुछ खोट रहिस कहिके मोर से कोई शादी नहीं। ते कैसे लाके देबे बेटी, बता दे ते, पेपर ला दे दहा दे, कैसे लाके देबे ते? मोर ऊपर विश्वास रख बाबूजी, मोर ऊपर भरोसा रख। मैं एमन ला सबक सिखा के रहूँ, मैं 2 महीना में पेपर लान के वापस कर दूँ, तोर हाथ में दे दूँ बाबूजी। फिर मोर शादी होन दे, झन रोक शादी। ठीक हे बेटी, मोर विश्वास ला ते तोड़बे झन, ठीक हे। मैं तोर कसम खात हूँ बाबूजी, मैं तोर विश्वास ला कभू ठेस नहीं पहुँचाऊँ। मैं 2 महीना में कागजात पेपर वापस कर दूँ। अउ मोला एक ठो दहेज में बाबूजी बंदूक दे देबे, बंदूक नहीं होई तो एक हथियार दे देबे, ताकि मैं ओमन ला सबक ठीक हे बेटी, कोई बात नहीं, चल फेरा के समय होत हे बेटी, चल। हाँ बाबूजी। हाँ, वहाँ ले। अंजू, चाय बना के ला। मैं बनाऊँ चाय? जा ना तोर बहू रानी ले बोल, वो का करत हे? ज्यादा सिर में चढ़ाए के मत रखे कर बहू ला। नए नए बहू से काम नहीं करवाना। घर के बहू हे, वो काम नहीं करही त मैं करंव? जिंदगी भर तो करत आए हूँ मैं काम ला। बहू आए हे त मैं नहीं करंव भैया, आराम करहूँ मैं। हाँ सागर, ओ सागर। का होगे माँ, काबर चिल्लात हस? बहू ला बोल चाय बनाए बर। चाय बनाने बोले, चाय बनाने बोले ना? हाँ, चाय बनाए बर बोल। ले ठीक है माँ, बोलत हूँ मैं चाय के लिए। माँ, मोला 100 रुपया दे तो। का करबे 100 रुपया? जब देखबे त 100 रुपया, 100 रुपया, 100 कहीं 200। कहाँ जाने है? वो दोस्त मन संग घूमे जाना है। कोई जरूरत नहीं है, घर में बैठो। मोला चाहिए 100 रुपया, मोला जाना चाहिए। नहीं है मोर पास। दे दे बेटा ला पैसा। काय बेटा ला पैसा दे? मुड़ में चढ़ा, पैसा दे, पैसा दे। कोई पैसा ऐसा नहीं है। बेटेच बर तो काम करत हन। काम करत हन, एकर मतलब का कि हर समय बेटा ला पैसा दे? बेटा मुड़ में चढ़ जही ना, तहाँ सोच ले, संभालबे ते नहीं संभाली। तै चुपचाप जा अउ खाना मांग के खा। तो खाना देबे त तो। अउ मेहरानी कोन दिन काम आही? मेहरानी से मांग के खा, जा। ले मैं जात हूँ। मैं भारी परेशान हूँ, ये आदमी से भी परेशान हूँ, बेटा से भी परेशान हूँ। जेला देखबे तेन चिल्लावत रहिथे मोरे ऊपर में। मैं बहुत परेशान हो गए हूँ, थक गए हूँ मैं। ये औरत मन सही में परेशान हो गए। हेलो, हाँ पूजा, तहूँ शादी वादी करत हस, सब बढ़िया? शादी में कारड देना मत भूल। का बात है, बड़ खुश हस ते? काकर संग गोठियात हस का? हाँ हाँ, मोर सहेली के साथ बात करत हूँ, कैसे खुश नहीं रहूँ, अतेक दिन में फोन आ। सुन ना, माँ बाबूजी अब्बड़ बेरा चिल्लात हे जी, चाय बना दे अइसे करके, जा ना थोड़ा चाय बना देना। अच्छा, मैं चाय बनाहूँ अउ तोर माँ बाबूजी बर? मैं ह अपन घर के पूरा कागजात दहेज घर लेके आ हूँ, तो घर में जो चीज लेके आथे ना संपत्ति, वो चाय नहीं बनाए, मैं नौकर नहीं हूँ, जा तहीं बना दे। ते का बात करत हस? सास ससुर माँ बाप के बराबर होथे, अइसना नहीं बोले के, ओकर सेवा करे लगही भाई। अच्छा, माँ बाप के सेवा करथे ओला मैं जानत हूँ, लेकिन ऐसे कौन से शास्त्र में लिखा है जो बहू ही माँ बाप के सेवा करथे? तहूँ तो कर सकथस ना, बेटा मन तो भी करथे ना। तो जा ना, तही चाय बना दे, अउ मोला भी चाय पिया दे, मोला भी चाय पिए के शौक लगे हे। भाभी, भाभी, मोला भूख लागत हे, खाना दे ना। अच्छा, मैं ह तोला खाना निकाल के देव? जा ना तोर माँ ला बोल, ओ ह तोला खाना निकाल के दी। मैं कोई नौकर वौकर नो हूँ जो बर्तन मांजे के काम करूँ या कोई खाना दे। लता, ते काय बोलत हस, बता तो। ये भाई हरे, जा एला खाना निकाल के दे, अउ मोर लिए चाय बना भाई ते ह। बेकार के बात मत कर ते ह। अच्छा, एमा बेकार के बात होगे? मैं अपन घर के अतका संपत्ति लेके आ हूँ, मैं नहीं चाय वाय नहीं बनाऊँ ना, मैं कोई खाना नहीं देऊँ। ते ओकर बेटा, ते अपन माँ बाप के सेवा कर, अउ ते भी खाना बना सकथस। सागर, अभी तक के चाय नहीं बने हे, कहाँ हे मेहरानी ह? मैं घर से पूरा तंग आ गया हूँ, पूरा परेशान हो गया हूँ। का बोलत तोर बहू जानथस ना, मैं बिल्कुल भी चाय नहीं बनाऊँ बोलत हे। अब मैं का करूँ बता? लाने ना शादी करके तुमन हा, ओकर हमर शादी मांगे हो, मोला घर दे, पैसा दे करके मांगे ना, अब जा तुमन निपटा, अब मैं का कर सकता हूँ बता ना? मैं थोड़ी मांगे हूँ, मैं थोड़ी बोले मांगे ले पैसा को जाके घर मांग करके, अब मैं कुछ नहीं जाना, जाके ते समझा, मैं जात हूँ। भैया ह बने कहाथे माँ, जो दहेज लेके आए हो घर में काम थोड़ी करही, मैं जात हूँ। कैसे नहीं करही वो काम? वो बहू आय, बहू जैसे रही, अउ नहीं तो ओकर बारा ला मैं बजाहूँ, जात हूँ मैं। अरे मेहरानी, तै यहाँ आके सोए हस, काम धाम दिखा नहीं तो नजर में, हैं? चल, चल साग सब्जी काट अउ खाना बना के दे। नहीं जानो मैं कुछ। चल, छोड़ माँ, छोड़। एमे बैठ यहाँ, अउ ये सब्जी ला काट, अउ मोला चाय बना के दे। सब्जी मैं काटहूँ, मोला नौकरानी झन समझ। जा ते सब्जी काट, सास हस ना, सास जैसे रह। हंसिया देखत हस ना, एमे तोर गला ला पूछ दूँ। मैं अनपढ़ गंवार लड़की नो हँव, जो तोर अत्याचार ला इसने सहत रहूँ मैं हा। गांव से अपन घर दुआर ला लेके आ हँव, दहेज लेके, अउ मैं नौकर टाइप के काम नहीं करँव। ए ले जा, चाय बना, सब्जी काट, खाना भी बना। कह दे, अब एहू दिन आगे, अब बहू के रहत म मैं सब्जी काटों, एला रांध गढ़ का हो गे? आज बहुत झगड़ा होवत हे। ए दे, तोर लाडली बहू ला देख ले, ए दे, गला ला काटहूँ कहत हे, ए दे, तो हंसिया पकड़ाए हे हाथ में। देख, दहेज मांगे हे, अब भोग। ए चल अंदर। बड़ा आया नौकरानी टाइप काम करने का, अब बनाएगी खाना। ये बहू तो आज मोर जीना हराम कर दे हे। अउ आज आ जाए सागर, ये बहू ला 5 मिनट मोर घर में नहीं रहन देव मैं हा। आय सागर आज, त मैं ओखर सब चीज ला बताहूँ अउ बारा बजाहूँ बहू के, मोर जीना हराम कर दे। माँ, काबर उदास हस माँ तें हा? आगे बेटा, काम से? आ गया माँ। सुन ना माँ, मोला जोर से भूख लगत माँ, चल ना भात दे ना माँ। अरे जा ना तोर डौकी ले माँ, जीना हराम करे बैठे हे, दिमाग खराब करे बैठे हे। मैं नहीं जानव। आज ते नहीं हस घर मा, त वो हंसिया से मोला वार करत रहिस हे। काली काला अगर ते घर से बाहर रहिबे, त एक दिन मोला वो मार डारही। तेखर सेती बोलत हूँ बेटा, ओला तलाक दे, ओला छोड़। ओहो माँ, ते समझे, तलाक दे के कुछ कारण तो भी होना चाहिए, तभे तलाक देबे का? बिना वजह तलाक नहीं दे सकन हमन ह। ले, अब एक दिन मार डारही मोला, तोला बने लगही। माँ, ते मार दिही, मार दिही कहत हस, ऐसे कैसे मार दिही, बता दे। मोर रहते कैसे मार सकथे, बता। और रहा सवाल ते अगर तलाक वाला बात करत ना माँ, त वकील ल कोई ठोस सबूत तो ओकर लिए चाहिए ना, गवाह चाहिए ना, तभे तो तलाक हो सकथे माँ। ऐसे नहीं हो सके माँ। अब मैं घर के नाम से इतना परेशान हो गया माँ, मैं जीना हराम हो गया माँ। अरे बेटा, मोला साथ दे या थोड़ा ना दे, लेकिन बहू ला मैं ये घर से निकाल के रहूं, मैं नहीं सह सकूं मैं। मोर माँ के दिमाग में कुछ ना कुछ चलत हे, भौजी ला निकाले बा, मोला जाके भौजी ला बताए लगही। क्या करूं, का करूं, अब दिमाग में आइस। अब बहू ला मैं हॉस्पिटल ले जाहूं अउ ओखर बच्चादानी ला निकलवाहूं, तब समझ में आही, तब बांझ करके मोर बेटा फिर निकालही घर ले, तब मजा आही। का होगे? अगर तैं मोर से फेर काम करवाए बर आए हवस ना, त मैं तोर कुछ काम नहीं करव। एक तो वैसे भी तुम्हारे घर से मैं बहुत परेशान हूँ। मैं काम कराए नहीं आया हूँ भौजी, तोला चेतावनी देवा आया हूँ। का चेतावनी? मोर माँ ह तोला घर ले बाहर निकालना चाहत हे। हाँ, तोर माँ मोला घर से निकालना चाहत हे। अउ ते कोन से मार दूध के धोए हस? तहूँ तो ओकरे हरस ना औलाद। हाँ, मैं ओकर बेटा हूँ, लेकिन मैं सच्चाई के साथ देता हूँ। ते सच्चा हस, इसलिए मैं तोला बतात हूँ। बतात हूँ। मैं खुद अपन हिफाजत कर सकत हूँ। अरे बहू, तैं झाड़ू लगावत हस? ले रख झाड़ू ला, मैं लगा दूँ। अच्छा, आन दिन तो तैं मोला काम करवात रहेस, आज कइसे तोला तरस आगे? कुछ दार में काला हे का? ऐसे कुछ बात नहीं है बेटा, मोर आँखी में दिखत नहीं है। अब मैं डॉक्टर के पास जाहूँ कहत हूँ। देख माँ, जाए बर तो जाहूँ, फेर मोर से कुछ चालाकी वालाकी मत करबे, मैं बता दे। ये तो मोर से बुरा कोई नहीं हो। देख बेटी, मैं दिल के साफ हूँ, मैं बड़बड़ात हूँ जरूर, बाकी मोर बेटा के घरवाली अस, त मोहू ला प्यार लगथे मोर बहू, मोरो भी मन करथे नाती नतरा खिलाओं करके, लेकिन बहस मत कर, चल हॉस्पिटल जाबो, डॉक्टर के पास, देरी होवत हे। चल। ए, यहाँ बैठ, मैं डॉक्टर साहब से मिल के आवत हूँ। हाँ। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्कार मैडम, बैठो। का तकलीफ है? तो का तकलीफ है का? अरे का बताऊं डॉक्टर साहब, मोर बहू से मैं बहुत परेशान, बहुत परेशान हो गए हम। हाँ। एकरे सेती आप मन से एक निवेदन है कि मोर बहू के बच्चादानी ला तुमन निकाल दिए। देखो मैडम, ये काम मोर से नहीं हो सके, ये महापाप है। और डॉक्टर के काम है, काम रथे डॉक्टर के कि जिंदगी लेना नहीं रहे, देना रथे, तो ये काम मोर से नहीं हो सके। और बिल्कुल ऐसना करवाना भूल जा। सुन तो डॉक्टर साहब, जतका पैसा करबे, ओतका देहूँ। मैं अभी बोले थे, आप मन नहीं सुने हो का? यहाँ से निकल जाओ, नहीं तो पुलिस वाला के फोन करके पुलिस वाला बुलावत हूँ। ठीक है डॉक्टर साहब, नमस्ते। हाँ, जाओ। ले भाई, यहाँ कैसे कैसे ग्राहक आथे, कैसे कैसे मरीज आथे, कोई समझ नहीं पड़े, समझ से बाहर है। नमस्कार डॉक्टर। नमस्कार मैडम, बैठो। जो लेडीज रहिस, वो मोर सास रे डॉक्टर। अच्छा। अच्छा करेस, मोर बच्चादानी न निकाले के खिलाफ वो आए रहिसे, मोला दहेज के प्रताड़ित करथे। हाँ, हाँ। अउ बच्चादानी निकला के मोला बांझ साबित करना चाहत रहिसे अउ मोला अपन घर में बैठाना चाहत रहिसे। ऐसे का? मैं बहुत आभारी हूँ डॉक्टर तोर, जे ते आज मोर बच्चादानी ला बचा लेस। ये मा आभारी माने के कोई बात नहीं है मैडम, ये तो डॉक्टर के फर्ज होथे। आपके ससुराल वाला मन हा यदि तो शादी प्रताड़ित करत हे दहेज प्रथा के लिए, तो येला पुलिस से सहयोग लो ना भाई, पुलिस के पास जा और ओला ये सब बात ला बता, वो सहयोग करही तो। मैं हा पुलिस के सहयोग ले सकथों डॉक्टर, लेकिन मैं हा नहीं लेवों। मैं हा खुद अपन बलबूते पे मैं ये काम करना चाहत हूँ, पर मोला तोर सपोर्ट के जरूरत है। अब मोर से इसे का सपोर्ट चाहिए तोला, ये बात ला बताओ मैडम, जरूर मोर से हो सकी सपोर्ट करहूँ। काबर कि ए मन ह मोर माँ बाप ऊपर बहुत अत्याचारी करे हे, बहुत बेइज्जती करे हे। अच्छा। तो मैं हा चाहत हूँ कि मोर सास ला ऐसे कुछ सबक सिखाना है जो ओकर आँख में कुछ 2-3 घंटा के लिए कुछ ऐसे दवाई डाल दे जो ओला दिखे मत, कुछ दिखाई मत दे, वो अंधी टाइप हो जाए। सहयोग करहूँ मैं हा, और जरूर सहयोग करहूँ, तोर सास ला भेज। हाँ। चल माँ, ते मोला लारेस, मोर काम तो नहीं होइस, फेर तोला चल तोर आँखी ला दिखाना जरूरी। नहीं, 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 मोला कुछ नहीं होय है, नहीं जाओं मैं हा। माँ, तोला कुछ दिखे नहीं ना, तो चल तोर आँखी ला दिखाना, चेक कराना बहुत जरूरी है। बैठ माँ, चल। चलिए, डॉक्टर आ गए। डॉक्टर साहब, मोर आँखी में सब ठीक है, दिखत है, मैं नहीं डलवाऊँ दवाई। का बात करत हस माँ, घर में तो बोलत रहिस कि आँखी नहीं दिखे करके, एकरे सेती तो नहीं डॉक्टर, डाल, मैं पकड़े हूँ। अब पकड़, मैं दिखाई नहीं देना है ना, कुछ दिखे नहीं तो डाल। नहीं डॉक्टर साहब। चल माँ, घर चल, अब दवाई डरा के चल। अब मोर आँखी में तो कहीं नहीं दिखत है, अब चल तोला, अब घर में जा, 12 बजाहूँ तो मैं गिर जाहूँ। सागर बेटा, कहाँ हस बेटा? मोर आँखी फूट गे बेटा, मोर आँखी में काहीं नहीं दिखत हे बेटा। माँ, का हो गे माँ? काबर चिल्लात हस माँ, का हो गे? तोर डौकी मोर आँखी ला फोड़ डरिस बेटा। हेलो। अब मैं का बताऊँ, मैं आंधी हो गया हूँ। ये का बात करत हस माँ? कैसे इसने कहा रखते हैं? पुलिस वाले ला फोन लगा दादा, मोर आँखी में काहीं दिखत नहीं है। लगात हँव माँ, लगात हँव। लता, लता, ए तरफ आ पहिली ते हा। का हो गे? हाँ, ए तरफ आ। ते का करेस ते? मोर माँ के पूरा आँखी ला गंवा देस पूरा, एला अंधी बना देस। ते का करना चाहत हस बता ते हा? मैं एला अंधी करूं अउ तुमन मोर ऊपर कम जुलुम नहीं करे हव, कतका अत्याचार करे हव। अरे हमन तो तोर साथ कुछु नहीं करे हन, का करे हन बता ना तोर साथ? अच्छा, तहूँ पढ़े लिखे हो कि तोला तोर सरकारी नौकरी के बहुत घमंड रहिस हे ना, अउ तोर माँ ला भी बहुत घमंड रहिस हवय। तोर माँ तोला पूछ तो का करे? अरे हॉस्पिटल में लेके मोर बच्चादानी ला निकलाना चाहत रहिस हे, मोला बांझ साबित करके अउ मोर मइके में बैठाना चाहत रहिस हे। अउ मैं पुलिस ला कोनो सा ये कर दूं ना, लगा फोन पुलिस ला। अरे मैं पुलिस ला बुलात हँव। हो माँ, ये का बोला तो सही बात है का? हाँ, हाँ, ये पूरा सही है, तोर माँ का बताही। जा ना, अभी तो पुलिस ला फोन करना चाहत हस ना, बुलाना चाहत हस, बुला, अउ पुलिस ह मोर सपोर्ट करही। मैं ह तुमन ला पुलिस ला बताहूँ तुहर बारे में, जोन तोर माँ ह मोर बच्चादानी ला भी निकलाना चाहत रहिस हे अउ दहेज के बारे में प्रताड़ित करे ना, ओला बताहूँ। तो तुमन ह जेल के अंदर सभी परिवार जाहू अउ पिसान पीसहू जेल अंदर बैठ के। हाँ, ये सही बात है, तुमन भाभी साथ गलत करे हो। ठीक है भाई, मैं हाथ जोड़ के माफी मांगत हूँ एकर लिए। कहाँ हस बहू? इति आ। अब ते का चाहत हस तेला बता। अब मोर से गलती हो गे, मैं माफी मांगत हूँ। मोर से काबर माफी मांगथस? माफी मांगना है तो मोर माँ बाप से मांग, काबर कि मोर माँ बाप के बहुत ही बेइज्जती करे हो तुमन, बहुत अपमान करे हो। अउ एक शर्त पे पुलिस नहीं बुलाओं मैं हा, तुमन मोर घर के पेपर दे दो, कागजात वापस कर दो। ठीक है भाई, ते जैसने चाहत हस मैं वैसने करत हूँ। तो घर के पेपर ला, माँ बाप वाला पेपर जो घर के है ना, ओला ला के मैं देत हूँ, ओकर बाद ले जाके ते दे देबे। ठीक है बेटी, मैं तोर घर के पेपर ला के देवत हूँ और तोर बाप ला जाके दे देबे। जा बेटा सागर, पेपर ला। ठीक है माँ, लाना। अउ आज के बाद मैं बेटी बना के रखूँ। आज के बाद लड़ाई झगड़ा बिल्कुल एकदम समाप्त। अच्छा से रहो, खुशी खुशी जिंदगी बिताओ। ए ले लता। ए ले। ठीक है माँ, मैं अपन बाबूजी ला एला दे के आ जाऊँ। हाँ, ठीक। ये होइस ना बात, अगर हर सास अपन बहू ला बेटी बना के रखही त घर में लड़ाई झगड़ा नहीं हो। हाँ, सही बात है। कली ला मसल दुहू तो फूल कहाँ से पाहू, कली ला मसल दुहू तो फूल कहाँ से पाहू, गर्भ में लड़की ला मार दुहू तो बहू कहाँ से पाहू। तो संगवारी हो, ते पाय के कहिथे संगवारी हो, बहू के रक्षा करो, ओकर अपमान मत करो। तो संगवारी हो, आप मन ला हमर ये नाटक कइसना लगिस? अगर अच्छा लगे होही तो हमर नाटक ला लाइक, सब्सक्राइब, शेयर के साथ साथ कमेंट करे बर झन भुलाओ। एकरे साथ जय जोहार, जय।